तिहार आवा संगवारी, राखी, तीजा। हाँ, भारी खुश दिखत हस, त्योहार आथे कहिके। तीजा पूरा जाबो। हाँ। एला देख, थोड़े पहलवान। क्या मस्त डॉगी। आजा, आजा, देख, कैसे सुते हे। आओ, आजा। भुट्टा बेचा संगवारी हो, यहू हा। देख, कैसे दिखत संगवारी हो। अनार एक तो मिल चुके हे, ठीक है। और अंदर में देखथन, अउ पूरा काला पड़त, लेकिन बाप रे, पूरा अनार मन ला देखा तो संगवारी हो, यहाँ दे। हे भगवान, पूरा खराब होवत हे पानी में। ये देख। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के 8 भी नहीं बजे, 7:45 होवत हे, ठीक है। तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। और सवेरे सवेरे गौटनी जी देख सकते हो, बिस्तर में चढ़ के काय करत हे, क्या कर रही है बाकी में। ओहो भाई साहब, गोल गोल मुरकू निकालत हे संगवारी हो। बढ़िया, सवेरे मुरकू तलबे हो। बढ़िया, तो चलो, संगवारी मन से। जय जोहार संगवारी हो, मुरकू तलबे। ठीक है संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मुरकू तलबो कहाथे। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वागत है आप मन चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी सुबह के 7:45 होत हे, तो सब झन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ और मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग देखथन, चलो अभी ब्लॉग शुरू करत हन। और प्रभु जी के अभी आरती भजन नहीं होय, लेकिन गाना चलत हे और सब बढ़िया हन। तो आज के ब्लॉग देखथन कैसे है, आज के दिनचर्या कैसे चलथे। और बाहर में मम्मी जी कुछ लेके आवत हे शायद तक। और एती बर ए दे खाना पीना बनत हे, भात बन चुके हे। सवेरे नाश्ता में अभी पोहा बनत संगवारी हो, छोटे बहुरिया रानी बनात हे, ठीक है। ये दे बन के रेडी हो चुके हे पोहा हा। और संगवारी हो, कुछ खरीदे ल जात हे तो अभी सवेरे सवेरे मॉर्निंग में अच्छा सब्जी खरीदत हे, कुछ कुछ सब्जी आए है, देखा जाए तो मम्मी जी सब्जी खरीदत हे, कुछ ऐसे देखिए भैया जी गोबर उठात हे नगर निगम वाला है, ठीक है, एक पार से। और ये तो कुछ ऐसे टाइप के, तो चलो अंदर पोहा भी बन के रेडी हो चुके संगवारी हो नाश्ता में। आज सब्जी में का बनात हे गौटनी जी? आज मॉर्निंग के सब्जी में एक आए बरी। पूजा चालू है तो भाई, तो कर पूजा तो रोज होवत का प्रभु जी की, ठीक। तो संगवारी हो, आज पूजा चालू होने वाला है। और आज मॉर्निंग में सवेरे में बनत सोयाबीन के बड़ी अउ आलू मुनगा। आलू मुनगा। है? मुनगा आलू धोवा गे? मुनगा आलू धोवत संगवारी हो, बड़ी कुछ दे। और बहू रानी मुरकू फोड़े के तैयारी चलत हे, ठीक। आज सवेरे सवेरे मुरकू खाना कहात हे, बड़े बड़े नहीं होवत कहा संगवारी हो मुरकू ह। चलो देखथन कतना बड़े होथे ओहा। परान ल नइ डरही, जतका बड़े लोई रही, वतकीच बड़े तो फूलही वो। ये दे, ठीक, मुरकू फोड़ई चालू। तो चलो संगवारी हो, एक आध दो ठो अनार देखथन, अगर हो गे होही तो अनार टोरथन आज। और प्रभु जी के आरती भी हो चुके, हो चुके नहीं, होवत हे, शुरू होवत हे। चलो देखथन कुछ कुछ। ठीक संगवारी हो, तो ऊपर आ चुके हूँ। ऊपर से कुछ ये दे चिरई मन ला देख सकते हो, मस्त बैठे बैठे हे, ये दे। और मेर के अनार जो हे दे संगवारी हो, लाल लाल हो गए, लेकिन वो धूप के वजह से हरे, वही मन ला तोड़हूँ और देखहूँ एक दो ठो कऊ हे। तो चलो अनार तोड़थन आज। यहाँ से कूदना है मोला, ये देख यहाँ से कूद कैसे जाहूँ। तो चलो हमर अनार ला नीचे आ चुके हैं, कुछ कुछ फले है और फल मन भी पूरा झड़त हे दे। चलो देखथन, और कुछ अनार मन दे ऐसे टाइप के हो चुके हैं, काला पड़ गए पूरा संगवारी हो बारिश के वजह से हरे शायद तक। चलो देखथन और कुछ कुछ। तो संगवारी हो, अनार एक ठो मिल चुके हैं, ठीक है। और अंदर में देखथन, अउ पूरा काला पड़त, लेकिन बाप रे, पूरा अनार मन ला देखा तो संगवारी हो, यहाँ दे, हे भगवान, पूरा खराब होवत हे पानी में। ये दे। पूरा खराब होवत संगवारी हो, पानी के सेती हरे कि का के सेती हरे पता नहीं। लगा दे। तो संगवारी हो, पूरा अनार जो है पूरा काला काला हो गए। देख तो बस तोड़े हूँ, है ना? पानी सेती हरे, पानी में इसने हो जाथे। पानी में इसने हो जाथे, तो पानी सेती इसी होवत हे बोलत हे, है? सबसे ऊपर के हरे सीलिंग में। फोड़ के देखे लगही। और अरे, बहू रानी मस्त बड़ी लो तलत हे, देखना, बढ़िया सब्जी बनने वाला है। तो संगवारी हो, सब्जी लगभग भुंजा, नहीं भुंजावत हे अभी, आलू डला चुके हे और टमाटर, हल्दी, नमक डालत हे। सोयाबीन, आलू अउ बड़ी मुनगा के सब्जी, ठीक। जादू के पिटारा खोला जाए, ऐसा। धनिया पत्ती, धनिया पत्ती नहीं, धनिया पाउडर, मिर्ची पाउडर, लाल मिर्ची, ठीक संगवारी। तो अभी आलू मसाला के साथ भुंजाने वाला है, ओकर बाद फिर सब्जी उब्जी फिर से डालही। और गौटनिन जी ओती बर अपन काम बुता मस्त हे, मम्मी जी बैठे हे। संगवारी हो, अनार काटत हे, देखथन कैसे हे, अच्छा है कि नहीं है। बस हाथ में फाड़। कच्चा है, कच्चा। पाके नहीं है। कैसे, खा के बता, टेस्ट। फोकला बस पाके। हल्का हल्का बारिश लग चुके हे संगवारी हो, सवेरे मॉर्निंग में देख सकते हो। अच्छा, बरसात में फट के लाल दिखथे। तो ऊपर कच्चा रही, और अंदर फट जाए रही ना, वो लाल रही। ठीक है। ये अब्बड़ दिन के हरे ना, खराब हो गए हे का कि टोरे में मेन काम हे। उतना ऐसे माढ़े, तब करियाया बने लागत हे, खट्टा तो। खाए बढ़िया कैसे? इती बर बारिश लगे हे, मस्त अनार के आनंद लेवत हे बहू रानी अउ गौटनिन जी ह, अउ मम्मी जी ह फिर से कुछ ले बर आए हे सब्जी। देखो, हमर दीदी बेचे बर आए हे, का का ले लाए हे पे। भुट्टा। वाह, एकर तो बीजा ह गायब हो गए हो। ये तो अच्छा है रे। ले, रहन दे। ठीक। काला ले हुई तो धनिया नहीं डाले, धनिया मिर्चा तो बहुत महंगा हो गया, 200 रुपये किलो। धनिया मिर्चा तो। ठीक, संगवारी ओती सब्जी खरीदत हे, गंवार फल्ली। कतना का करेला? कतका या? 50 रुपया का आधा किलो, 100 रुपया किलो करेला के। तो चलो, देख ले। ठीक, तो ठीक है संगवारी हो, भाजी देखूं। कांदुल अभी जाहूँ संगवारी हो ड्यूटी, तो ओती बर बहुत सारा हेबे, तो चलो देखथन। अउ वैसे भी 10:45 हो चुके, नहाए धोए के टाइम हो चुके, काबर कि आज ड्यूटी जाहूँ पैर के नाम से। ऑलरेडी मैं 4-5 दिन से भी ड्यूटी नहीं गया हूँ, तो रोजगार गारंटी में जाना भी जरूरी है। कैसे हो? अभी आघू में तिहार आवत संगवारी, राखी, तीजा। हाँ, भारी खुश दिखत हस, त्योहार आथे कहिके। तीजा पूरा जाबो। हाँ। अउ संगवारी, हमर सब्जी देख सकथो, बन डबकत हे, ये दे। आलू, बड़ी, मुनगा के सब्जी। लल्ला मुन्ना आ सकथे, लल्ला मुन्ना। तीजा पोरा भाई। ठीक है संगवारी, तो हमर घर मेहमान लगभग तीजा पोरा के लगभग वैसे कुछ में आ जाही, ऐसे कुछ अंदाजा है एकर मन के। ठीक, तो चलो ठीक है, नहाथन धोथन, फ्रेश होथन, ओकर बाद फिर चलथन। अभी हम यहाँ देख सकते हो, काम धाम से आ चुके हो और यहाँ पे मस्त बढ़िया दाई मन भुट्टा बेचत हे, तो भुट्टा खेलता लेथन। एला देख, ओए पहलवान। क्या मस्त डॉगी। आजा, आजा, देख किसे सुते हे। आओ, आजा। भुट्टा बेचा संगवारी हो यहू हा। देख किसे देखा। दे दे। ये देख। तो 50 के पाँच हे, है ना? पाँच है, ये ऊपरा वाला ये है रे, ये। हाँ, ठीक है ना। ठीक है, अरे भुट्टा खरीदा जा, ये कुछ ऐसे टाइप के है, कका है, बाऊ है, और ये मेर के नज़ारा कुछ ऐसे टाइप के है, दे सामने बाड़ी में पूरा भुट्टा लगे हुए है, ठीक। और ये हाँ, एकदम मजा नहीं आत होही ना दाना हा, मतलब जो ज़्यादा हार्ड हो जात होही। डिग्गी में डाल दे, डिग्गी में। तो ठीक है संगवारी, हमर मन के खरीदी हो चुके हे, 50 के पाँच नग दे हे हमर भुट्टा, कुछ ऐसे टाइप के, ठीक। हो गए ना भैया। चलो चले, ठीक है। संगवारी हो, अभी बजत हे 7:30 बजने वाला है, देख सकते हो। और अभी आ हूँ काम धाम से, और तो संगवारी हो, गौतमीन जी बाती चल दिस, और भुट्टा ले हो, देखे हो आप मन हा, तो हमर छोटे वाली बहू रानी भुट्टा ले निकालत हे। कैसे है? ठीक है, दाना दिखा, दिखा ना। संगवारी हो, देख सकते हो, दाना बढ़िया, बहुत बढ़िया है, कुछ ऐसे टाइप के है, है ना। एक ठो का मतलब पड़े है, तीन दूनी छः ठो है, तो 10 रुपया एक ठो फ्री है समझ, ठीक। और खाना बनाए के तैयारी, अम्मी जी भी आ चुके हैं थी, ठीक संगवारी हो। और चाय बनात अभी, वो पानी दे तो पिए बर वो। डब्बा माढ़े। डब्बा माढ़े, चलो ठीक। ठीक संगवारी हो, तो पानी वानी पी लेथन थोड़ा से। तो संगवारी हो, सब झन अपन अपन काम बूता में मस्त हे। और अभी आ हूँ महूँ फ्रेश नहीं हो, फ्रेश नहीं हो, फ्रेश व्रेश हूँ। तो संगवारी हो, चलो ठीक है, ये वाला वीडियो ल अतकी धुरिया तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। और बहुत सारा मोर वीडियो के अभी बहुत सारा रिप्लाई आए, बहुत सारा मया देहू, दया देहू, कले बहुत बहुत धन्यवाद। तो चलो संगवारी हो, मिलथन फिर से नया ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय।